घोड़े लगबू, खाली गोड़े लगबू, कहियो हाथे हमारा लगबू कि गोड़े लगबू। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आज के ई वीडियो में हमने रिव्यू करे वाला बानी भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव जी के एगो होली वीडियो सॉन्ग के बारे में, जो कि आज सुबह सुबह रिलीज भइल बा। गाना के नाम बा गोड़ लगबू। जी हाँ, गोड़ लगबू। ई गाना वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स पर रिलीज भइल बा। दिनेश लाल यादव निरहुआ जी और अंजलि उर्वशी ई गाना के गौले बड़े। और ई गाना के जोन वीडियो बा वो बहुत ही क्लासिक और शानदार तरीका से डिजाइन कल गया बा। आप लोग वीडियो देखम तब आप लोगन के समझ आई। और निरहुआ जी के गायकी के जो सबसे खास बात बा, बिरहा स्टाइल जो धोबी गीत गावेले वही स्टाइल में ई गाना के गावल गईल बा। जी हाँ, पूरा गाना के जोन म्यूजिक बा वो एक बराबर रिदम पर चल रहा बा। ना म्यूजिक ज़्यादा हाई हो रहा बा ना लो हो रहा बा, एगो बराबर रिदम पर चल गईल बा। और ज़्यादा एमें मेलोडी भी मिक्स ना कल गईल बा, जोना से सिंगर लोगन के आवाज़ जोन बा वो ज़्यादा सुरीला लागेला। तो निरहुआ जी के जोन असली आवाज़ बा उहे आप लोगन के सुने के मिली। और ई गाना जोन बा वो आप लोग हेडफोन लगा के सुनम तब आप लोगन के गाना के असली मज़ा पता चली। जी हाँ, कैसे कि एगो बराबर रिदम में ई गाना चल रहा बा और काफ़ी शानदार गाना लग रहा बा। बात करें वीडियो के, तो वीडियो के क्वालिटी तो बढ़िया रहबे करी, कैसे कि वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल से आयल बा। तो वीडियो के काफ़ी पार्ट में शूट कल गया बा। निरहुआ जी के पार्ट भी अलग बा। एगो दूगो लेडीज नाच रहा बाड़ी चारों तरफ से, जैसे एगो जागरण होला कीर्तन होला ओ तरीका से वो बनावल गया बा सेटअप। और ओ तरीका से पूरा गाना के वीडियो दिखावल गया बा। और गाना के जोन मेन मकसद बा वो जीजा साली के जोन मजाक बा ऊ बा। जी हाँ, एके आप लोग एक तरीका से साफ सुथरा गाना भी गा सकता नहीं, कैसे कि हमें कोनो अश्लीलता वाला वर्ड भी यूज ना कल गया, ना ही कोनो दूलगी वर्ड बा। बाकी ई गाना हमें काफ़ी शानदार लागल। आप लोगन के कैसन लागल जरूर बताएं। और जितना भी खेसारी जी के फैन बाड़े ई गाना के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करम, ज़्यादा से ज़्यादा सुनम, कहें से कि भोजपुरी इंडस्ट्री में बहुत कम लोग ही ऐसा बा जो कि खेसारी जी के दिल से अपन भाई माने ले। और निरहुआ जी भी हों में से एक बाड़े। तो आप लोगन के अगर ये वीडियो पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और ज़्यादा से ज़्यादा चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन भी ज़रूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।